काहे एगो नंबरी बले बो एगो एक बार सटल दूगो जीरो खप दे बगली में ऐड देला जनी हकी अब बताई श्रद्धा भाव से केहू रवा के 2 रुपया देऊ तो वो आदमी के प्रणाम करे के चाहे ना दिलो तो कोनो केस ना करबो ना जेकरा श्रद्धा भाव जुटता लिया के देता तार के 10 20 50 100 खाली 500 लेबो एता जा गाड़ी मारा के धइले बड़े तोरा पे आजकल कुछू को बोले के लूरे नहीं के पैसा देबे वाला के भेंसल्टी कहता कि हमरा के 10 के नोट ना देहनी 20 के नोट ना देहनी खरमास में 4 दिन घरे रह जास त लगे है बंटी बोली ना तो महुआ पिए पैसा लगले ऐसे ऐसे करे तले हाथ से टच कर देले हम जान के लंगड़ बदमाश होखबे करल हां महाराज के शौखे होला अच्छा भगवान कुंवर जी हमने के न रहूं लंगड़ देखन पहले ना बाकी एगो बात हो जितना जितना लंगड़ लो बात देह भले पातो रही हां भले देह लंगड़ा है बाकी जगह पर बहुत तगड़ा है जने हकी तो बहुत रीस भले पुलिस पकड़ ले तो लंगड़ से ना जुराई जाए पूछो का है गुड़गड़ सज रहीबू हां गलतियों करी ले उठ के भाग जाईबू हां लंगड़ सज रहीबू टूटही गोड़ हमनी के गोड़ में बमर नहीं और झुरा ले जे उठबो करबू न तो कचरैला बेंग नहीं टंगाइले उठी समय हो जाए तो धनुष बहुत बहुत पुरस्कार ले बहुत सुंदर भजन बनल ये मतलब हां भजन बजौल हलो हां तो ई नियम हो व्यास कोनो भजन गाओ तर गणेश जी आई ना लाज बचाई ना तो बेंजू वाला के उत्तरदायित्व बनेला रिस्पांसिबिलिटी बनेला कि इहो भजन बजाओ बोलबम के नारा बाई है एक सहारा बा तो अच्छा लागी अभी ना जी हम तने गणेश जी आई ना लाज बचाई ना तले बेंजू वाला लोय भर बड़े कि मेरा पिया घर आया वो राम जी कौन है बिगड़ जाई हालांकि देखी नियम के पालन केहू करत नहीं ना ना महाराज जितना नियम बनल बा हमर बताओ करे के तुरही खाती बनल बा कब का जैसे हमनी के लोग कह देता कि अभियंता जी कब को फुहर गा देले मनोरंजन खातिर लइकन के कोरो जी के हमनी के तो छोट आदमी मानी जा रस सब सुनले नहीं कुछ दिन पहले बा के कौन नीतीश कुमार के अच्छा जन में वो बहरी भीतरी के वर्णन कर दल बड़े उनका लगे केहू पत्रकार ना गइल हो ना साफ कर लला कि थरिया में खा आयो छवे के बारे बहरी चल जा केस बाबा के करा के दोस्त दे जा कोरे भैया बाड़े इतना सुंदर गायक हवाई करे को बड़ भाई बहुत कमाइले रुपया आ साधु हो गेल बड़े एकदम मठिया पर रहले सारा धन कुंवर भैया के दे देले के ले जा तू अपराज भोगो हमारा ई दुनिया से मतलब बनाई जे केहू के केहू बाना नहीं ना यो यदि खाए खातिर इनवाइट कइले अब गोरकू बबुआ चेला बैठल बा रिपू हां तो अइले तो कहले के देखो हम लहसुन प्याज ना खाए ना ना हमरा के कौन पकावो कौन तो करे को सीधवा भाई बड़े चेला हमें बेचारू हां सीधा साधा हमें कहते हाथ में जनता बने उदाहरण दिया जाला गलती हो हां पुनवा पाक के जो फूल गइल नु कहत रे बाबा लीना गरई नियर फूल गइल कोनावा हटा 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 भाग गरई का उदाहरण दे दिया हम नहीं खाएंगे नहीं आलू ले आलू अपना सब पकाओ ले लिट्टी लागो हां सादा हां भरोई ना ना आलूया के बाबा अपना हाथ है मिचकार मिचकार हाय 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 एकदम मेही बना दले और मिचकारत रहले तले ओ बबुआ के भईवा कहता का बाबा हो गेल बे चोखवा खाई झूठ हो के गुह नियर मिचकारत अरे बोल तो गई चोखा भी के तले भाग ना रुकम तने के दुआ पर सुंदर लय बजल हम तने गणेश जी में चलो लिखल हवे इंजीनियर जिसे बोलत नहीं सन बोले आई ना आई ये खाली बहादुर हमें लगे हैं भोजपुरी मुंह से बिस्तर बिगड़ वाला साइकिल के इंजीनियर हवे आर्यन डिजिटल स्टूडियो भाई अनिल यादव जी पुरस्कार देनी आंध्र बाजार प्रसंग 5 मिनट के गाय हम जानत नहीं 1-1.5 घंटा ऐसा रौद देले बड़े बाकी जगह के चीज मृत्यु काहे होले
से होखे लागल हाँ जी श्राद्ध क्रिया काहे होला कब से होखे लागल काहे 5 पुर के लगेली आला हाँ काहे 10 दिन घट में पानी टंगाला ई चीज सुनावे के चाहिए तब तो तू जन गोला हनु तने कहगो हम कबले बने हाँ सुखनंदन यादव जी जानता रहे राजा कमंडलू के प्रसंग हो दुनिया के सहाय असहाय हो के बिलखे हैं धरती के फार जब सिया जी समाई है लेके लखन को पताल के पायान की वो कई साल गुजरा मगर पता नहीं पाई है राम लक्ष्मण जी सीता के खोजे खातिर फेर गइल बालो राजा कमंडलू के राज में गइल बालो ओह राज में सीता बाड़ी बाकी माया छाया नाम कर आ दोनों भाई खोजले बालो राजा कमंडलू के राज में गइल बालो लक्ष्मण जी के मुड़ी कटा गइल बा फिर वह सीता माई माया छाया बन के उनका के जिया वाले बड़ी तारा गो के प्रसंग में हम जानत नहीं कैसे कि जितना तू याद कोई लखब उतना हम भुलाई लो हम आज के ब्यास ना है 1980 से दुगोला गाई ले अब यही सब बुझ लो कतना घड़ी प्रसंग के जमाना रहे आज न है छिनेरी बुजेरी राजवा बलमुआ के गीत बा तो करो में आगे है हमार लिखिए लगावल का में लोग चलल हाँ जी हम के लिख में नहीं चल अभियंता भाईवा तो है न हो ये है ई तो माने के परी भाई देखो निमन के निमन कहल जाला जबून के जबून तने मुहवा से बिस्तवा गिल देला बहादुर के काम और दिमाग जनरल नॉलेज बहुत अच्छा है बहुत तगड़ा बाकी मुंह में से गुह जब बिगिल छी छी अरे राम रे राम वही जब बुझाला कि मोह के उठल वो समय की कथा हो सतजुग अरे महाराज बाकी 15 साल में हमार व्यूअर अरबों में होले अच्छा तो कुछ का दावे खाती कुछ का बता नहीं दावे खाती दमरी दमरी भाई कल्लू यादव जी क्रिकेटर क्या जय हम अभी हाँ बैठ आए हाय काल दुबई जई हो एसएस कंप्यूटर रेलवे के आरक्षण और वाहन बीमा केंद्र हेल्थ इंश्योरेंस भी होता है प्रोप्राइटर सुनील कुमार जी हैं आप आए कल से ही हेल्थ का इंश्योरेंस और गाड़ी का इंश्योरेंस कराएं मोबाइल नंबर इनका है 900 सिंधे जी मुख्यमंत्री भइले चाय बेचे वाला प्रधानमंत्री हो गए मोदी जी हमरो के कले माइये के कृपा हो कि 3 बेर जिला परिषद बनले न तो चौथा बेर जे महाराज यहाँ बड़ा में कुली के काम करत हले 786 नंबर हमर रहे कल हनु बहुत हमरा अच्छा लागल है भाग मनाओ जे हम अगर कुली ना रहती तो स्टेशन पर कटोरा लेके तू भीख ना मांगता ओजे रहला न तो इनका कहे वो स्टेशनवा पर पुलिस ठहरे ना देत रहे तो हमारे स्कूली रहे जे कटोरा लेके प्लेटफार्म नंबर 8 पे भीख मांगस हम कहीं जे बबुआ हमें हमार छोड़लो इनका के बोलल मत सांझ होखे तो बड़ा गोल मुहर बैरक में इनका के ले जे हारमोनियम पर गवाई बहुत कुछ इनका के शिक्षा दिहनी तब दुगोला गवनी थी आज मार्केट में बाड़े माये के नु कृपा हो ना तो ऐसा लोग स्टेशन पर ना तो हमें मंदिर पर भेटाले हमारा पर माई हो तो तोहरो पर कृपा माई के हो तारा पर कृपा लावना सुर का नाम हो रामायण वाला हाँ जी किसे सुमरन नाई राउर गुण गाए 18 हल ना बोलो 20 रुपया दे दे कौन ही बिगड़ो ऐसे निमन बजन नहीं खे देबे सुनी चुपचाप एक के हम तोर साफ साफ कहिले हां एक के लिबिटोर के दे देवे ते वही के नहीं खे हम गाय हमर विदाई मिली वही पर सबूर बा हां हां हां
व्यास लोग खैला बिना मरे लगे पूरी जाति में 70% प्रोग्राम यादव बेल्ट के बाद 30% में और सब जाति के प्रोग्राम पटना जिला चल जाए तो बुझाला कि 2 महला घर बनल बा ई कहां हो तो पतल भी गइल बा 20,000 लोग खइले बा ओने को टाली रिजर्व कोको के 15 किलोमीटर से लोग वाला होई खाला लोग होई हम जा जाले वाह मारो लगई मानी ना तो हम ओइनी ह तब से उदास रहनी हम खाली गुड़ गोरले जुटल बा हमारे स्टाफ के हो ना लोग बाबा हम बहुत टेंशन में नहीं गुड़गोर तो ढेर लोग बैठल आदमी के अपन एगो स्टाफ लोग जला खड़ा हो जाई खड़ा मत होई ना तो हमरा लोग लगे आओ में 10 मिनट लगे रुआ खड़ा होकर 15 मिनट 25 मिनट गड़बड़ा जाए का महंगा रुआ कम हो जा मला दे तक मुड़ी नवा दी लम्बा हो जाई हो हनुमान जी के ना कहबो अच्छा ले ले एगो पचारा आओ लॉय देखी तो ली अब नहीं मननी है हमारे घमंड नहीं खे ये बोलौले बा रुपया खर्चा को के वहां से बेसी घमंड इनका बाकी हमारे को स्टाफ गावे आवता रहता है कबे से दल छेक के बैठल कबे से बैठल ना कि ना जल्दी आओ ना गाला मिल जाई तो अपन अपन डंटा पैसा की लड़ा ले जे बहुत शांति मिल गई रघुलो में बड़ी किस्म किस्म के लोग एगो माई के पचारा ई पारंपरिक गीत है हाई कोली गाना साल भर गाइले जे बदल जाला बाकी हमने के जगह माई बहन गावेली सो निमिया के डाढ़ मैया लावेली सनावा आई कब हो पुराना ना कुछ ऐसा लय गीत बाड़ी सो